स्तुवते धायि वज्र इंद्र ज्येष्ठा असमाव अबन्धु देवाः शन्नो देवीरविष्टय आपो भवन्तु पीतये शञ्जोरविस्रवन्तु नः अतुलितबलधामं हेमशैलाभदेहं तनुजवनकृशानुं ज्ञानिनामग्रगण्यं सकलगुणनिधानं वानराणामधीशं रघुपतिप्रियभक्तं वातजातं नमामि। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः गुरुः साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः। सद्गुरु साईनाथ देवताभ्यो नमः। प्रातः पूजनार्थे गन्धाक्षतपुष्पैः सम्पूज्य अदधूपः वनस्पतिरसोद्भूतो गन्धाढ्यो गन्धोत्तमः आग्रेयः सर्वदेवानां धूपोऽयं प्रतिगृह्यताम्। धूपमाघ्रावयामि साज्जन्यवर्तिसंयुक्तौ वह्निना योजितं मया दीपं गृहाण देवेश त्रैलोक्यतिमिरापः दीपं दर्शयामि दीपानान्तरेण उपहारनैवेद्यं निवेदयामि। चतुरस्रमण्डलं कृत्वा तद्वर्णनैवेद्यपात्रं निधाय गायत्रीमन्त्रेण पात्रान् प्रोक्षयेत् धेनुमुदरां प्रदर्शयेत् सत्यं वर्तेन परिहिञ्जामि नैवेद्यं निवेदयामि। ॐ प्राणाय स्वाहा ॐ अपानाय स्वाहा ॐ व्यानाय स्वाहा ॐ उदानाय स्वाहा ॐ समानाय स्वाहा ॐ ब्रह्मणे नमः। नैवेद्यमध्ये पानीयं समर्पयामि पुनर्नैवेद्यं निवेदयामि। ॐ प्राणाय स्वाहा ॐ अपानाय स्वाहा ॐ व्यानाय स्वाहा ॐ उदानाय स्वाहा ॐ समानाय स्वाहा ॐ ब्रह्मणे नमः। नैवेद्यं समर्पयामि हस्तप्रक्षालनं समर्पयामि मुखप्रक्षालनं समर्पयामि करोद्वर्तनार्थे चन्दनं समर्पयामि अदमङ्गल आरार्तिक्यदीपं दर्शयामि। शिर्डी माझे पंढरपूर साई बाबा रे मावर बाबा रे मावर साई बाबा रे मावर शुद्ध भक्ती चंद्रभागा भाव पुंडलिक जागा पुंडलिक जागा भाव पुंडलिक जागा याहो याहो अवघे जन करो बाबांसी वंदन साईसी वंदन करो बाबांसी वंदन गणो म्हणे बाबा साई धाव भाव माझे आई भाव माझे आई धाव भाव माझे आई। श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय। ओम श्री महागणाधिपते नमः ओम श्री महागणपते श्रीमात्रे नमः महादेव नमः महालक्ष्मी श्री महाविष्णु ब्रह्म विष्णु महेश स्वरूप श्री दत्तात्रेय नमः श्री दत्त शरण मम श्री पांडुरंग शरण मम श्री क्रोधी नाम संवत्सरे उत्तरायणे वसंत ऋतुवौ चैत्रमासे शुक्लपक्षे शुभवासरे शनिवारे शनेश्वरवार हनुमानवार श्रीनिवासवार शुभवार शुभ नक्षत्र शुभतिथौ प्रातःकालः समार्ध सद्गुरु साईनाथ महाराज की जय। ओम श्री गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः। श्री गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री साईनाथ गुरवे नमः। मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरहितमुख्यं श्रीरामदूतं शिरसा नमामि।
ఓం నీలాంజనసమవాసం రవిపుత్రం యమాగ్రజం ఛాయమార్థాండసంభూతం తం నమామి శనిశ్చరం. ఓం ఆంజనేయాయ విద్మహే వాయుపుత్రాయ ధీమహి తన్నో హనుమత్ ప్రచోదయాత్. ఓం శాంతాకారం భుజగశయనం పద్మనాభం సురేశం విశ్వాధారం గగనసదృశం మేఘవర్ణం శుభాంగం లక్ష్మీకాంతం కమలనయనం యోగి ఉద్యానగమ్యం వందే విష్ణుం భవహరం సర్వలోకైకనాథం శ్రీయకాంతాయ కళ్యాణనిధేంద్రయార్తిరాం శ్రీవేంకటనివాసాయ శ్రీనివాసాయ మంగళం. జై బలో సాయి బాబా కీ జై.